हाँ बेटा। तोला बनी सुई लगा दिया। हाँ, किसको? मुझे। हाँ, तो अभी ना शाम के 5 बजत हे, चिंटू ल घरे अंदर रखे हंव, मौसम ठीक नहीं हे, तो बिस्किट खाहूँ कहिस, अभी सो के उठिस, तो एला बिस्किट खिलात हंव। अउ अम्मा मन ह का बुता करही, चला अम्मा मन के बुता ल देखबो संगवारी। त चला संगवारी हो, अब पानी गिरे के मौसम आ गे, त चूल्हा मन ला अंदर म करबो, घर अंदर। बिहनिया यही मेर रोटी बनइसे, साग बनइसे। अब देखा त पानी ह रात बिकाल के गिर दिही, त माटी के चूल्हा हे, बेटी बेटा हो, फिल जही, मोला बनाए ल नइ आवय। बोरी कोठिया तभो फिल जही, एठन चूल्हा ह फिल के फूट गे, ओ दरी पानी में। हाँ। तुंहरो अंगना म चूल्हा उल्हा होही त घर अंदर ला नहका लेवा संगवारी हो, फिल जही। गड़िया डरे हो त तोप ढांक ले हा झिल्ली पन्नी म। हौ। अउ छेना उना हे तेन ला अंदर म फेर कर दिही। फिल जथे बेटा, बरय नहीं। हौ। आन काल म कुछु नइ करबो त स्नाने बर ठंडा म गरम पानी करथन। हौ। ए दे संगवारी हो बोइर। ए लवा खावा। मौसम ह ठीक नइ हे, मत खाहा। मौसम ठीक मत खाहा। आ गे गा अपन काम बुता ले। आते शुरू खांसी हो गिस गा। ए दे। अउ दो आते साथ मोबाइल। तो अभी इमन पेपर दिला के आ चुके हे, अउ आए के बाद म फेर गे हे जीतू ह डॉक्टर इहाँ। एकर तबीयत थोड़ा से ठीक नइ हे। जब पेपर म बइठे रहिसे ना, तभे अच्छा नइ लगत रहिसे कहिके बताइसे। ओखर बाद फिर गे हे डॉक्टर इहाँ, तो दवाई पानी लगत हे अभी। कैंडल लाइट खाना बने, कैंडल लाइट डिनर सुने हो? हाँ। कैंडल ला टॉर्च लाइट कहिथे। नहीं, कैंडल कहिबो जी। जेन लाइट में जुड़ही, तेने लाइट मत कहिबो। का बनात हो देख। ये का ए? दाल ए के का ए बता? कढ़ी। हैं? हाँ, अंडा हे जी। मजाक करत रहूँ, कढ़ी जैसे नहीं दिखत का? देख तो। नहीं दिखत कढ़ी जैसे। लाइट गोल हे संगवारी हो, पानी गिरत रहिस त, तो रोटी मैं कुछ बना के दो। तो कुछ कुछ रोटी मैं बना के ए देती बर तोप के रख दिए हंव, ए दे, है ना। अब कुछ खाए के बन जरही तब तो खाही, ओही म बने हे त। अब बना के पूरा ठंडा तो नहीं कर सकंव, एमा गरम पानी। एती बर दाल भात बन गे हे, चिंटू खा भी लीच। अब पानी ल गरम कर लो दे, थोड़ा से बन जाए तहाँ फिर से रोटी ल चढ़ाहूँ। भुंजा गए ना, थोड़ा से अब भुंजाए देथों जी। पानी ल चेक करना है। दाल भात बन गए हे, जिसको जो खाना है वो खाओ। टार्च ल देती रख देथों। तावा ल चढ़ा दिए। धनिया काट के रख लिए हंव, एला अंडा ल डाले के बाद में डालहूँ धनिया ला जी। लाइट नहीं है त मजा नहीं आत। का करबे, लाइट वाले मन ला मौका चाहिए, कनिक मौसम खराब नहीं होइस, लाइट गोल। चलो अब एला कढ़ी अंडा डाले के पारी, अंडा कढ़ी। अंडा कढ़ी नवा नाम। का बनात हे? का लगत हे? अंडा करी, अंडा करी कहत हे। करी नहीं कहेंव, कढ़ी कहेंव, कढ़ी। कढ़ी जैसे दिखत ना। ए, काहे में हे? अंडा तो हे। तो का कस लगत हे, तबे पूछत। हाँ? सब। हाँ, एक दर्जन। बाप रे। तो ये कैसे पनियर दिख रहा है? या, तो ये जल्दी से गरम नहीं होता, देख ना दे। धीरे धीरे बरत बेचारा। अब अपन गढ़ात जाही जी, ये छोड़ देथन। हाँ? का दो तो लो जी। नहीं है कुछ, दाल हवे। चला, तो फिर मैं रोटी बना लूँ, ये अपन बनत रही। चलो भैया, लाइट आ गए। मैं का बूता करत हूँ, देख रहे हो। पंचप्पी बांधे हैं ठंडा में। ये दे हर धनिया टोरत हूँ, एकर चटनी पीसहूँ अभी। दे, मोला फिर से निकाले ल पड़ही जी। तो चल, अब मैं एकर चटनी पीस लेत हूँ। भूंजाए दे ला, चल। होगे होही तो बंद कर दे। हाँ, होगे हे। एला मैं पीस लूँ, फिर मिलबो बाद में। बाय, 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 बाय। ए दे, दूनों झन सुते हे। देख ना, मैं कतका सुघर सुते हे एक जैसे। ई मन एक के जैसे। क्या बेटा? मामी को। कहाँ है मामी? उठा ले मामी। तो क्या करोगे आप? सामान को। क्या सामान? सामान को, मामी को। अच्छा बताओ, मामी कहाँ है? घूमू गई है। अब देखे हो? हाँ। किधर घूमू गई है? आपको नहीं ले गई? हाँ। आप नहीं गए? क्यों नहीं? मामा को। मामा को भी नहीं ले गए? हाँ। आप मामा के साथ रहोगे कह के आप दोनों को नहीं ले गए, है ना? हम कहाँ बैठे हैं, बता दो। कहाँ बैठे हैं, बताओ, जल्दी बताओ। अभी बिहनिया के 6 बजे है, 6 बज के 9 मिनट। ओरे। ओरे। चुम्मी। चुम्मी। नहीं। बिट्टू। मिट्ठू, गणेशू। केलूछू। कोयलेशू। केलू। गलूशू। कस बोलथे रे बिहान ले मम्मी, मम्मी कहिके ले। ओरे। किधर है? ओ, ओ वाले मिट्ठू। मिट्ठू का करत हे गणेश? चू, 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 चू कह रहा है ना बेटा? सीताराम, सीताराम बोलत हे, बोल दे, सीताराम कह दे। उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा। उठ, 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 उठ। ओ दे बाबू आ गए। तो सुबह होते ही ना चिंटू ह बाबू, बाबू के रट लगा ले रहिथे, आगू पीछू घूमत हे बाबू के, भन छोड़ के चल दिही घूमे ला कहिके। अउ अम्मा ह अपन काम बुता म लग गे हे बिहनिया के। तो अब चिंटू देखो कैसे घूमत हे बाबू के पीछू पीछू। हाँ जी। हाँ जी। हाँ जी। बाबूजी। हाँ जी। बाबूजी। हाँ जी। चलो, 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 चलो। चलो, चलो। चलो, चलो। चुक, चुक, रेलगाड़ी चलो। चुक, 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 रेलगाड़ी चलो। चुक, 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 रेलगाड़ी चलो। रेलगाड़ी बोलो, हमटी ट्रेन। ट्रेन। चुक, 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 चुक। बाय बाय चिंटू, बाय, हम जा रहे हैं। ए, पहुंच गए जी। हम जाथन संगवारी हो बारी। तो मैं का चीज बर आए हव, चला दिखात हव मैं आप मन ला। आज देख सकत हव मौसम ला, ए दे सुहाना सुहाना, ये देखो, ये तो मेथी, धनिया थोड़ा से खोजे ल पड़ही। मैं हा धनिया बर आए हव, फर धनिया हे घर म, पत्ता वाला नइ हे। तो आज मौसम ला देखते हुए मैं भजिया बनात हव सुबह के नाश्ता म। तो धनिया लेग जथव एमा बेसन म डाले बर, पत्ता वाले है ना, चटनी पीसे बर फर वाले काम आ जही जी, लेकिन ओमा डालना है मोला कामा, भजिया म। तो थोड़ा से ले जात हव, जादा कन नइ हे दे, कोनो कोनो मेर बस हावय। बेंदरा ह इही ल खाथे, मेथी नहीं, धनिया ल तो नइ खाए जी। अभी तो बाँचे हे थोड़ा कन। इतना काफ़ी है, ठीक। लाल भाजी तो अभी टोरे के लायक नहीं दिखत है। पालक भाजी हो गे, पालक भाजी ल टोरहूँ। अउ का करहूँ, चला अब जाबो जी घर। टोरहूँ, टोरहूँ, नहीं टोरहूँ घलक, जीतू लेगहूँ कही त टोरहूँ भाजी ला। ये देखो धनिया, मस्त दिखत ना। चला तो फिर घर जाबो। भजिया बनाए के तैयारी बाबू करत हे एती बर। ये दे बैठ चुके हे अउ मैं जीतू मेर थोड़ा बात करके आत। कै ठा सूजी लगिस तोला? तीन ठा। अउ तोला देखो, देखो, खाए पिए ल नहीं पाए हे बेचारा ह, कति बैठे हे। कैसे? कहूँ लेगना है? कहाँ? कहाँ लेगना है डॉक्टर? कहाँ है तोर स्वेटर? ये ले। अभी चढ़ाए, रुक ना जी, पानी भरत हे। चिंटू के चढ़िस पहली, है ना बेटा? मुंह में नहीं ले जाए भाई। ये टोपी ला। चोचला। ये टोपी ला। हाँ। हाँ, हाँ, हाँ। चिंटू, भजिया खाएगा बेटा? हाँ, भजिया। कितना ठो भजिया खाएगा? 10 ठो। कितना बड़ा बड़ा खाएगा, बता तो। इतना बड़ा बड़ा। कितना? दे इसको मेरे को, दे मेरे को। कितना? ओए, रात कन के आटा जेन बच गे रहिस हे तेने, एला भी थोड़ा से मैं ह नॉर्मली रख दिए हूँ बाहर में, ओकर बाद फिर बनाहूँ जब अच्छा हो जाही मुलायम आटा। त बाबू बनात हे भजिया ला। अउ हमन एती बर का पिक्चर हे गोलू ए हा? काहे फूक दे? डायनासोर वाला पिक्चर चलत हे, पता नहीं कौन सा पिक्चर हे। बेंदरा भी हे ओदे। चिंपांजी, नहीं, चिंपांजी नहीं, गोरिल्ला। एती बर हम सब्जी के तैयारी करत रहेन। जीतू ऑफिस जाही अपन कहिके, लेकिन आज वो छुट्टी मारत हे, तो एला बाद में बनाबो, नहीं तो अभी बना रहे तुरंत। अउ एखर पूड़ी बनाबो कहत रहेन, जीतू रोटी खाहूँ कहिस, त ओला पूड़ी नहीं बनान। एती गोलू खाए ल बैठ गे हे, चिंटू ओ खात हे। ए दे बेटा, ये क्या है? ये क्या है? चटनी खाएगा? मिर्चा का चटनी खाएगा? आए? हम खा रहे हैं मम्मी, हम खाएंगे। गरम है, देखो तो। कलम है। कलम है। गरम है डैड, गरम है, बोलो। नाश्ता हो गे हे अउ नाश्ता करे के बाद हमन आ गे हन छत म अउ चिंटू हर चल दिए हे दुर्गा मन के घर अउ दुर्गा मन हो गे हे तैयार स्कूल जाए बर। देख सकत हा मस्त ड्रेस पहिन के अउ चिंटू ला धरत हे। अउ उंखर घर म आहे दे कतका झन बोइर बिनैया। देखा, अइसना मौसम म सर्दी खांसी म भी लइका मन ला चाहिए बोइर। अउ मामी बर्तन धो के जात हे, का साग रांधबे मामी कहत हों त तिंवरा भाजी कहत हे। तो अइसना मौसम म एक आदमी परहेज करत हे, तेन ला सर्दी खांसी होत हे। अउ देख ले भाई, लइका मन कचर कचर मस्त बोइर खात हे, तेन ला कुछ नहीं होत हे। हमन अभी ऊपर से नीचे आ चुके हन। जीतू ह पेपर पढ़त हे, तो एमा कहत हे कोरोना से दो मौत, जिले में 323 नए पॉजिटिव कहत हे। एक से एक के पढ़े ल मिलथे, डरो लगथे पेपर पढ़े में। अउ चिंटू ह दे श्वेता के साथ खेलत हे। दुर्गा भी यही मेर, कहाँ गए? बाल कटवा हे, वो ह मस्त दिखत हे। एक बरोबर काटे हे ओकर ददा, ओकर चुंदी ला। वही काटे हे, ओकर पापा हे। आई। तो लइका मन ह स्कूल जाए बर तैयार होके घूमत हे, जबकि अभी नहीं लगा ओकर स्कूल ह, आधा घंटा बाद लगही। अउ खई दिही कहिके चिंटू ओकर पीछू पीछू घूमत हे। ओदे दुर्गा वो आ गए, अपन बैग में पानी के बॉटल रखे हे। एती आ तो, आना, आना, आना। ते पानी के बॉटल काबर रखे हस? संगवारी मन ला बताबे। नहान रहे श्वेता? अउ खाए हस? का खाए हस? नहाए दुर्गा, ते नहाए कि नहीं? ए काय हे? दारू हे? पानी बोतल। पानी बोतल हे। का करबे एला? पीहा। तो अभी तो पियास लगी, बिहान ले हो। बिहान ले पियास लगी तोला? खाना मिलथे ना तुंहर स्कूल में? का सब्जी बनही आज? आज नहीं जाना। बाल ला तो दाल है ना, दाल बनथे। हाँ। अउ भिंडी कभू कभू। हाँ। अउ अब नहीं बने। कभू कभू। तभी भिंडी सीजन नहीं है ना जी, ज्यादा भिंडी नहीं है। अभी ना लौकी सब्जी बनाथे। लौकी सब्जी बनथे। लौकी अउ दाल अउ भात बनथे। अब मुरई बनथे, मुरई सब्जी। खाता था स्कूल में? हाँ, तभे पानी बोतल लगथे। हाँ। प्यास लगथे, दो नहीं लेगे। तोर बाल ला काबर कटवाए था? पापा काटथे। काट दिस। अच्छा लगत हे? अच्छा लगा? ए, लाइट से कार नहकत हे। इसई पारा म शादी होवत हे, त बरात जात हे। आ झन दुर्गा, तोला नहीं लगिस बरात हो? हैं? काबर नहीं जाबे? तभे तैयार होए हस ना बरात जाए बर। ले, हमर टेप नल के पाइप ह फूट गे रिस, तेला बांधत हे। नल बनैया मन फोड़ दे रिस, छोड़ के भाग गे रिस। बंधा गए। चल बेटा, दूर में रहना ना, गड्ढे के पास नहीं जाते, गड्ढे के पास नहीं रहते बच्चे लोग। चलो उधर। सब लइका मन खेलत हे बाहर में। अभी ल पिए ल धर ले। अभी ल पी लेबे त स्कूल में काला पीबे? मुंह लगा के पियत दुर्गा। ए, तोर बाटल के पानी ला कोई नहीं पिए दुर्गा, जूठा कर दे सब पानी ला। कैसे? त नहाए भी नहीं हस, ब्रश भी नहीं करे हस। ब्रश करे है नहीं श्वेता? नहीं। श्वेता देख, नहाए धोए जैसे दिखत, समझ गए। काय बेटी, तू नहाए के नहीं रे? हाँ, मस्त बाजत है बेटा, अब तो पोंगरी। नहीं, मुंह में नहीं, गंदा है, कीड़ा हो जाएगा पेट पे। दिखा। ए, देहू पियत हे, त मुंह लगा लगा के, लगा लगा के ओइम पीस हे, अपन मुंह ला धोइस ओही में। हो गया बेटा। बिगड़ गया। हो गया पुक्की। ठीक करूं, ठीक करूं, रुको, रुको, इसमें पानी भर गया। ओ नो भाई, जिड्डू नहीं देना। तुमन पढ़े ल जाथा के भात खाए ल जाथा? पढ़े ला। तो मतलब भात नहीं खावा तुमन? अच्छा, पढ़ा तो भात मिलही ऐसे का? हाँ, चल बढ़िया है। अच्छा से पढ़ा तो मिलही है पेट भर के खाना। चिंटू, आप भी स्कूल जाओगे बेटा? आप बड़े हो जाओगे तब जाना, ठीक है? तोला तो खाली कुछ चीज से फर्क नहीं। पू, पू। मैं क्या बात कर रहा हूँ, समझ रहा है बेटा? पढ़ाई करोगे ना तो खाना मिलेगा, अच्छा शिक्षा मिलेगा। मेरा बेटा पुलिस बनेगा, डॉक्टर बनेगा। क्या बनेगा बेटा बड़ा होके? पढ़ाई करके क्या बनेगा बता? पू बनेगा, पू। लइका मन स्कूल चल दिस त चिंटू रोवत रहिस, श्वेता, श्वेता कहिके। छुट्टी होई त आही बेटा उमन, है ना? अंदरे में खेलबे। हाँ, तो मैं मेर गेट ला लगा दिए हूँ, वे मेर खड़े रही, तब कोई टेंशन नहीं है। बाय बेटा। वो लोग ना, स्कूल का छुट्टी होगा ना, तब आएंगे दीदी लोग, फिर खेलना ना। आओ अंदर आओ, आ जाओ।